जय माता दी दोस्तों। एसएम के भोजपुरी कहानी चैनल में रउरा लोग के स्वागत बा। दोस्तों, अगर रउरा लोग हमारे चैनल सब्सक्राइब ना कइले होखब तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और बेल आइकन भी दबा दी ताकि नया कहानी रउरा लोग तक पहुंच सके। पहले माई के ध्यान करतानी। माई उदय काल के सूर्यमंडल के कांति धारण करे वाली बाड़ी, जेकर 4 भुजा और 3 नेत्र बा तथा जे आपन हाथ में 5 अंकुश वरण एवं अभय लेले बाड़ी। ओइसन शिवा देवी के हम ध्यान करतानी, नमस्कार करतानी। मेधा ऋषि कह राजन, ए प्रकार हम तारा से देवी के उत्तम महात्म्य के वर्णन कैनी जो एह जगत के धारण करेली। ओ देवी के ऐसने प्रभाव बा, उहे विद्या उत्पन्न करेली। भगवान विष्णु के माया स्वरूपा उ भगवती के द्वारा ही तू और ई वैश्य तथा अन्य विवेक जन के मोहित करेली। मोहित भइल तथा आगे भी मोहित करिहन। महाराज, तू उ परमेश्वरी के शरण में जा। आराधना करे पर उ मनुष्य के भोग, स्वर्ग तथा मोक्ष प्रदान करेली। मार्कंडेय जी कहलन। मेधा मुनि के ई वचन सुन के राजा सूरत उत्तम व्रत के पालन करे वाले उन महाभाग महर्षि के प्रणाम कइलन एवं अत्यंत ममता और राज्य की छीन जाए से बहुत खीन हो चुका रहन। महामुने ए से विरक्त होके राजा तथा वैश्य तत्काल तपस्या में चल गइलन जा और उ जगदम्बा के दर्शन खातिर नदी के तट पे रह के तपस्या करे लगलन जा। उ वैश्य उत्तम देवी सूक्त के जाप करते हुए तपस्या में लीन हो गईल। उ दोनों नदी के तट पर देवी के माटी के मूर्ति बना के पुष्प, धूप और हवन आदि के द्वारा उनकर आराधना करे लगलन जा। उ लोग पहिले त आहार के धीरे धीरे कम कइलन जा, फिर बिल्कुल निराहार रह के देवी में ही मन लगा के एकाग्रता पूर्वक उनकर चिंतन आरंभ कइलन जा। उ दोनों लोग लगातार 3 वर्ष तक संयम पूर्वक आराधना करते रहल। एह पर प्रसन्न होके जगत के धारण करे वाली चंडिका देवी दर्शन देके कहली कि देवी बोली, राजन तथा आपन कुल को आनंदित करे वाला वैश्य, तू लोग जे वस्तु के अभिलाषा रखत जा उ वस्तु हमरा से मांग, हम संतुष्ट बानी और तारा के सब कुछ दे। मार्कंडेय जी कहतारन। तब राजा दूसरा जन्म में नष्ट न होखे वाला राज्य मंगलन तथा एह जन्म में भी शत्रु के सेना के बलपूर्वक नष्ट करके पुनः आपन राज प्राप्त करे खातिर वर मंगलन। वैश्य के चिंता संसार की ओर से खीन एवं विरक्त हो चुका रहे और उ बड़ा बुद्धिमान रहे, अतः उस समय उ ममता और अहंता रूप आसक्ति के नाश करे वाला ज्ञान मंगलस। देवी बोली, राजन, तू थोड़े ही दिन में शत्रु के मार के अपन राज प्राप्त कर लेबा। अब वह तहार राज स्थिर हो जाई। फिर मृत्यु के पश्चात तू भगवान विवस्वान के अंश से जन्म लेके इस पृथ्वी पर सवार्णिक मनु के नाम से विख्यात होगा। वैश्वर्य, तू भी जेवर के हमरा से अभिलाषा रखत रह उ तहरा के मिली, तहरा मोक्ष के ज्ञान प्राप्त हुई। मार्कंडेय जी कहलन। एह प्रकार उ दोनों के मनवांछित वरदान देके तथा उनकर द्वारा भक्ति पूर्वक अपन स्तुति सुन के अंबिका तत्काल अंतर ध्यान हो गईली। ए तरह देवी से वरदान पाके क्षत्रिय में श्रेष्ठ सूरत सूर्य से जन्म ले सर्वाणिक नामक मनु हो गईलन। एह प्रकार श्री मार्कंडेय पुराण में सर्वाणिक मनवंतर के कथा के अंतर्गत देवी महात्म्य में सूरत और वैश्य के वरदान नामक 13वां अध्याय पूरा भइल। तो दोस्तों, आज हम 13वां अध्याय एजे खत्म करतानी। आज दुर्गा सप्तशती के पहला से 13वां अध्याय समाप्त भइल। दोस्तों, रउरा लोग से फिर एक बार निवेदन बा कि अगर हमार चैनल के सब्सक्राइब ना कइले होखब तो कृपा करके चैनल सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी ताकि हमार उत्साह बढ़े। जय माता दी।